भैया अरे अवतार कई के नकरिया आजादी की गली हाथ बजरिया एगो मेहरारू के पति परदेश से आता है। मेहरारू अपने पति के पास फोन कर ले कहा दिया कि ऐसे यदि सुने नहीं घरे अवतार पति रहा था बिल्कुल अवतारी अभी मालगाड़ी भाई ले बने धरती का मालगाड़ी ना अरे सुपर फास्ट जरा 5 बजे सवेरे लाके बस्ती छोड़ दी भैया धरती कहती हुए राजा जी तभी सुनी ना नवरात्र आ गई बा और हमके माई के पूजा करे के बा एगो काम करी हमरा एगो जोड़ा माई खातिर चुनरी ले ले आई और हमरे ला एगो साड़ी ले ले आई कुसुम रंग के तो कहा दिया रुपए भैया आई सही कैसे कहा दिया कोना भाव में कहा दिया क्या बोलिया बोला बोला माटी की चीज हो आई कहे के अरे किया अवतार कई के नौकरिया अरे अवतार कई के नौकरिया आजादी की नली हाथ बजरिया कुसुम रंग सरिया राजा जी ब्लाउज गुड़िया राजा कुसुम रंग सरिया राजा जी अलग की चुनरिया राजा जी भैया कुसुम रंग सरिया राजा जी अलग की चुनरिया कुसुम रंग सरिया राजा जी अलग की चुनरिया राजा जी सुमरा सरिया राजा जी अलग की चुनरिया राजा जी यदि स्वभाव चेंज भइल भैया कहा जाला कि घर में मुर्गी और कपार में चुरकी और भोजपुरी गीत में मुर्गी के बड़ा महत्व होला तो कहे के बाद आसो देवी माई के करब बुझाई नारिया चुनरिया साबो फूल के चढ़ाई ये भी नया हो भैया भाव ना ले लो चलिए।